हेलो अरे अरे बड़ी दुर्गति कइले बाई भाभी। छेदा में छेदा सोया मिलावा के। अरे और का भइल बताबो। छेदा में छेदा सोया मिलावा के रात भर हमके खटाई दिहले मुट्ठी में हमारा सोया धरा के। अपन काम गिरवाई लिहले अपन काम करवाई लिहले अपन काम गिरवाई लिहले। अजय महमूद रात भर कैले हैरान दिहले मुट्ठी दुखवाई कहले फिर यही टाइम और माल निकलाई। हाँ बहुत दुख दिला सा। रात भर कैले हैरान दिहले मुट्ठी दुखवाई कहले फिर यही टाइम और माल निकलाई। जाए दो रतिया के कैल का दर्दियो न जाला। अरे माई रे जब सुना तरू तो न सुना। रतिया के कैल का दर्दियो न जाला फिर एगो टेंशन बढ़ाई दिहले मुट्ठी में हमारा सैया धरा के। और का कइले अपन काम गिरवाई लिहले अपन काम गिरवाई लिहले अपन काम करवाई लिहले। डीजे अजय महमूद ढेर दिन से कहत रहले तोहसे कराई कमावा। और का कहले कई बरिस से पड़ल बाटे बाची जई सब दामवा। जब सुना तर तो बढ़िया से सुना। ढेर दिन से कहत रहले तोहसे कराई कमावा। कई बरिस से पड़ल बाटे बाची जई सब दामवा। कहल कि दिन भर सुतल रहेलू। हाँ इतना सब करेले। कहल कि दिन भर सुतल रहेलू कलाई में दर्द उखाड़ दिहले मुट्ठी में हमारा सैया धरा के। अरे माई रे अपन काम गिरवाई लिहले अपन काम करवाई लिहले अपन काम गिरवाई लिहले। डीजे अजय महमूद डीजे अजय महमूद कही के हम राजेश से थोरवाई महम जतवा एकरे चलते रोजे हमरो होला खराब रोज माथा बाबा। मार मुआ ना करे बड़ी बेदर्दी बा। कही के हम राजेश से थोरवाई महम जतवा एकरे चलते रोजे हमरो होला खराब रोज माथा बाबा। पिसिया कुटिया हम न करो सुना इहो सब करवा होता। पिसिया कुटिया हम न करो चल जा छोड़। हम के रवाई दिहले मुट्ठी में हमारा सैया धरा के। अरे माई हो अपन काम गिरवाई लिहले अपन काम करवाई लिहले अपन काम गिरवाई लिहले। अरे भौजी हो भौजी जाए तो खरवा सुधरी तो बोला ले।